आज आम बाहर उत्तर प्रदेश बुलवाई। तो घर ऑटो नहीं कि फर्स्ट गलु भुवनेश्वर रेलवे स्टेशन। माँ कौन जाऊँ माँ को बहुत इच्छा थिला किछि न हले भी ए जीवन रे काशी अयोध्या मथुरा वृंदावन बुलिवे। आमे बाहरी थिलु नीलाचल एक्सप्रेस रे दिन 12:15 बाहर की ता परदिन सकाळ 7:30 रे वाराणसी जंक्शन रे पहुँची थिला। एटा होची गंगा नदी। एबे आमे ऑलमोस्ट वाराणसी पहुँची गलुनी। एटा होची काशी स्टेशन। या परे आमे ओल्हेइलु वाराणसी स्टेशन रे। आमे बुक करथिलु काशी अन्नपूर्णा गेस्ट हाउस जोटा कि काशी विश्वनाथ मंदिर रो पूरा साइड रे ही। तो आमे पहुँची की चेक इन करके फ्रेश होके रेडी होके बाहरिलु बुलिबा पाई। ऑटो नहीं कि बाहरिलु श्री बटुक भैरव मंदिर और श्री आदि भैरव मंदिर। बटुक भैरव माने भैरव बाबांकर छोट बलर रूप। एठी दर्शन सारी एबे आमे बाहरिबा भारत माता मंदिर तापर जिबा सारनाथ। एबे आसिकी पहुँचिलु भारत माता मंदिर रे। ई भारत माता मंदिर वाराणसी रो महात्मा गांधी काशी विद्यापीठर कैंपस रे अछि। एटा तयारी स्टार्ट होता 1918 मसीह आ तयारी सरी 1924 मसीह। एटा को महात्मा गांधी इनागुरेशन करथिले 1936 अक्टोबर 25 रे। एपट आड़े हूँ भारत ठीक दिशुची कि हाँ ये सीधा आसला देख से हूँ गुजरात एपट ओडिशा श्रीलंका तमिलनाडु सेपटे केरल। एमिति भारत माता मंदिर बनैबार आइडिया थिला आमर स्वाधीनता संग्रामी बाबू शिवप्रसाद गुप्तांकर। एठी कौनसी देवता बा देवींकर पूजा करा जाएनी। एठी आमर अखंड भारतर मैप करा जायछि मार्बल रे। एटा होची आमर समस्त धर्म और समस्त समुदाय मानक मध्य रे एकता शांति और प्रेमर प्रतीक हिसाब रे ठिया होइछि। सारनाथ रे पहुँचे कि फास्ट आमे गलु सारनाथ रो थाई मंदिर आ बुद्ध स्टेच्यू। सेतेबेले लुम्बिनी भारत रे जाउथुला। तो गौतम बुद्ध भारत रे जन्म होइथिले भी अधिकांश बुद्धिस्ट लोक बा बौद्ध धर्मर लोक होउचंदी थाईलैंड रो। आ ए मंदिरटी बनैचंदी थाईलैंड रो लोक माने। तो ए मंदिरटी होउची भारत और थाईलैंड भितर थिबा आत्मीय संपर्कर प्रतीक। तालिबान वाले बुद्धा को नहीं मानते तो उसको 2001 में तोड़ दिए उसी का कॉपी। इसका हाइट 80 फीट 9 इंच है, 80 फीट 9 इंच।
और चित्त की एकाग्रता से रहित व्यक्ति 100 वर्ष के जीवन से शीलाचारी और ध्यानी का 1 दिन का जीवन श्रेष्ठ है। यो च वत्स सतं जीवे दुःखयो न समाहितो। एठू एबे आमे जिबा धमेक स्तूप। एठी ही गौतम बुद्ध तांकर प्रथम उपदेश देइथिले आउ एठू ही आरंभ होइथिला बुद्ध धर्म। एइटा होची धमेक स्तूप जोटा सम्राट अशोक बनैथिले 3य शताब्दी रे। आपण माने जानिथिबे कि कलिंग युद्ध जो धौली रे हेइथिला तापरे से जो रक्तर नदी देखिकी अशोक चंडाशोक धर्माशोक परिणत होइथिले। तो सेई टाइम रे सेई धमेक स्तूप बनैथिले। एइटा होची दिगंबर जैन मंदिर जोटा धमेक स्तूप साइड रे ही अछि। एइटा होची अनागरिक धर्मपाल म्यूजियम। वहाँ एक इस तरफ जो बुद्ध आप देख रहा है वो गौतम बुद्ध है। वहाँ पे एक अनुराधापुरम गांव का गांव है, वहाँ लगाया गया बौद्ध धर्म का प्रचार करने के लिए। फिर अनुराधा एइटा होची मूलगंध कुटी बिहार जोठी गौतम बुद्ध रहुथिले। एबे आमे एठू बाहरुचु पुणी देखा हबा नेक्स्ट वीडियो रे। रहूची नमस्कार जय जगन्नाथ। ଆମ ଘାଟରେ ପୁରା ପାଣି ଫୁଲ ହେଇଥିଲା ସେଥିପାଇଁ ଆମେ ଯାଇପାରିଲୁନି।